छत्तीसगढ़ी लोकगीत संगीत अउ आकर्षक लोक नृत्य हास्य कॉमेडी देखे बर आप मन लक्की स्टूडियो सलोनी गुंडरदही के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ संगे संग बेल बटन ला दबाए बर झन भुलाहू, ताकि हमर वीडियो समय समय में आप ला देखे बर मिले। राम राम कका, राम राम। जय राम भतीजा, जय राम। का बात हे बेटा, भारी खुश नजर आत हस रे। हाँ, तोर दाई कहे रिहिस ना। अब बताओ, क्या बताओ, सो जब मैं पूछत हों त तोर दाई कहे रिहिस ना, तेरे तो पूछत हस तेला बतात हों मैं, हाँ। दिमाग खराब करत हस, भारी होशियार हे तोर दाई ह रे। हाँ, एमे का होशियारी के बात गा? हाँ। अरे, हमर दाई कहे रिहिस गा, आदमी ल हमेशा खुश रहना चाहिए कहिके। बहुत ज्ञानी हे बेटा तोर दाई ह, हाँ। एमे ज्ञानी का बात हे गा? हाँ। आदमी हमेशा खुश रहना चाहिए ना। हाँ। हैं? खुश रहे ते आदमी के शरीर ह स्वस्थ रथे। वो कथे नहीं कका। हाँ। हैं? ए, अच्छा कका, हाँ। अउ ये सब गांव वाला मन जतिक ज्ञान प्राप्त करथे, काकर कर ले करथे कका, जानथस? काकर कर ले करथे बेटा? वो हमर दाई कर ले ज्ञान प्राप्त करथे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अउ ये कोरोना टीका के नाम ला कोन दिस जानथस? वो तोर दाई दिस होही बेटा। वाह, ते कइसे जानेस कका? ते कइसे जानेस कका? दिमाग खराब करत हे। तोर दाई आधा रात के आके मोर सपना में बता दिस। हट जा, फालतू बात करत हे। कुछ भी बोले जात हे भाई, हैं? दिमाग खराब करत हे। रहा, रहा, रहा। ए भैया। ए भैया। अरे बात का हे यार? भैया। का बात हे? भैया। अरे का बात हे? मोर भैंसी भैया। हाँ, ओला पूछ, ओला पूछ। का होगे रे? बहुत, बहुत दुख होत हे। हाँ, समझ गेन न बे, समझ गेन। का प्रॉब्लम हे बता ते हा। मोर भैंसी ल देखे हो का भैया? तोर भैंसी ला? तोर भैंसी ला? एकर भैंसी ल कहाँ देखेन गा हमन गा? भैया, हाँ। मोर भैंसी भक्कम सुंदर भैया। भक्कम सुंदर रिहिस तो भैंसी। भक्कम सुंदर। तब बोल कैसे टाइप के रिहिस हे? एकदम कारी गोरी नारी। अरे, हाँ। ऐसे? तब बोले? दू ठन सींग। हाँ। दू ठन आँखी। हाँ। दू ठन का बताओं? अउ दू ठन ओकर पूछी तको रिहिस होही। मोर बहुत दुख होत भैया। हैं? मोर बहुत दुख होत। मोर बहुत दुख होत। अरे ठीक हे ना बे, दुख होत हस, लेकिन दुख ला बाहर काबर निकालत हस अतिक? बहुत दुख होत भैया। अरे तोर फुहारा ल कम कर रे, दुनिया पहिर ले फुहारा हे साले हा। का करों भैया? बहुत दुख होत। अरे, ए, ए, ए बाबू, ए सुन मोर डहान ला। हाँ। तोर भैंसी कहाँ जानथस? ओकर चिखला में बूड़े हे। चिखला में? हाँ। चिखला में? हाँ, उही के डबरा में। चिखला में? हाँ, वो बड़ा डबरा में। बने के हाँ। भैया। क्या बताऊं? सत्यानाश पूरा, पूरा मुंह भर फुहारा मारे हे। ऐसे फुहारा मारत हे, साले के पूरा लोहारा डहान भागत हे। हाँ। बस एकरेच कन भैंसी हे दुनिया में, काकरो कन नहीं हे। पूरा भैंसी पागल के बात ला छोड़ दे, दिमाग हाँ। खराब करत। हाँ, हैं? का होगे गा? कैसे बिजली चमके से लागथे रे? वाह काका, भगवान तोर फोटो खींचत गा। ऐसे? हाँ। या पानी घला गिरे ल धर लिस रे। या तोर फोटो धोवात काका। ऐसे? हाँ। अउ आगू में बैठे ते गदहा का रे? वाह, तोर फोटो धोवा के आगे गा। चुप बैठ। Hello, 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 hello. दिमाग खराब करत हस, हैं? गधा बनात हस मोला ते। अरे ते पूछत हस तइसने मैं बतात हों तोला। जइसने पूछत तइसने बतात हे। हाँ। आजकल तोर दिमाग नहीं, भारी तुरतुर तुरतुर चलत हे मुसवा बरोबर। मुसवा बरोबर चलत हे? कइसे मुसवा बरोबर चलत हे? कइसे मुसवा बरोबर? कस रे? हाँ। तोर एक ठन चीज पूछूं, बताबे? पूछ, पूछ, मैं डरथों का तोर से? अरे, बताबे ना? बताहूं ते पूछ के देख। पूछों ना? हाँ। हाँ, एक चीज बता बेटा। हाँ, हाँ। मुसवा दवाई ल कोई खाही त मरही त बांचही रे? एक बार खा के देख, पता चल जाही। चुप बे! एक घाव गधा बना दिस, अब मोर मरना खोजत हे। नहीं ते पूछत तेला मैं बतात हों, गलत बोले हों त बता ते कका। नहीं, ते कहाँ गलत बोलबे रे? अउ ते हा तो मोला पूछत हस। हाँ। ते हा मोला पूछत हस बार बार। हाँ। अउ मैं तोला पूछों। पूछ। मैं तोला पूछों। अरे पूछ बेटा, पूछ। त कका, हाँ। ये सब लइका मन के जनम हर अपन दाईच के पेट ले होथे का गा? त अउ कहाँ ले होही कोढ़िया गतर के, सब लइका के जनम अपन दाईच के पेट ले होथे यार। नहीं, बिल पूछत हों, सब लइका मन के जनम हा ओकर दाईच के पेट ले होथे का? अरे हाँ रे, अपन दाईच के पेट ले होथे। गलत, बिल्कुल गलत। कैसे बे? नी होय। कैसे? अरे नी होय। अरे कैसे? वो सुगरी के टूरा हा तो हॉस्पिटल से होय हे। अरे यार, चाहे हॉस्पिटल में होय, दुआर में होय, परछी में होय, खोली में होय, कहाँचो होय बेटा, हाँ। वो अपन दाईच के पेट ले होही यार। ओ गोड़ा तरी होथे ते हा? वो मुसवा साले। वाह, आज मैं जान गेंव मुसवा कका। चुप है। नहीं, मुसवा ल जान गेंव कका, गोड़ा भीतरी होथे। ऐसे कहा। अरे मुसवा कका कथस, अतिक झन शरीर दिखत हे क्या? हाँ। हैं? हाँ। दिमाग ला खराब करके रख देथस ते यार। मैं दिमाग खराब करत, ती खराब करत हस। अरे एक चीज बता। का होगे? का होगे? अउ ते ओमन लाल घर छट्ठी के चाय पियल गे रहे ना बेटा? ओ ओमन ला कहेस, ओ दोबला के नाव मत ले ते हा। ओ ओमन दोबला के नाव मत ले। कैसे त ते चाय पियल कैसे चल दे? छट्ठी छट्ठी कहिके लालच देखात हे हमला। हाँ। आज तक के छट्ठी ल नहीं उठात हे। हम कहाँ चाय पीबो? ऐसे? हम चाय च नहीं पिए हन। नहीं पिए हस? नहीं पिए हों। बिल्कुल नहीं पिए हस? बिल्कुल नहीं पिए हन। त एक काम कर। हाँ। मैं जात हों महाराजिन घर। ते जाथस महाराजिन घर? हाँ। हाँ, अउ मैं हा? ते ह जा हमर घर। अच्छा। अउ तोर काकी ल बढ़िया चाय बनवा के रखे रबे, मैं जल्दी आवत हों। ते चिंता मत कर कका। हाँ। मैं घर डहन जात हों। हाँ। काकी ल चाय बना के रख देत हों। चुप बे! का होगे? तोर काकी ल चाय नहीं बनाना हे बेटा। का? चाय बनवा के रखबे बढ़िया वाला। अच्छा, काकी ला चाय बनवा के रखना हे। हाँ, ऐसे। अच्छा ना, ऐसे बनवाना हे ना? हाँ, हाँ, हाँ। ते चिंता मत कर कका। बिल्कुल। मैं जात हों अउ काकी ला चाय बनवा के रख रखा। बिल्कुल बेटा, मैं जल्दी आत हों ना। हाँ, हाँ, बिल्कुल, जा, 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 जा। चलो, चलना चाहिए काकी कका के घर में। काकी, ए काकी वो। दूसरा बना लेबे काकी, दूसरा बना लेबे काकी, दूसरा बना लेबे काकी, दूसरा बना लेबे ना। दूसरा बना लेबे काकी, दूसरा बना लेबे काकी, दूसरा बना लेबे काकी, दूसरा बना लेबे ना। छोड़ दिस काका तोला, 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 दूसरा बना लेबे ना। अई, का बात हे बाबू, कइसे कइसे गोठियाथस तेहा? झन पूछ काकी, झन पूछ वो। अई, का बात हे, बने बताबे? अरे, मैं कते मुंह ले बतावं, कइसे बतावं वो? मोर जी अब्बड़ घबरात बाबू, बता गा का होगे? त मैं किस टाइप के बतावं वो? मैं किस टाइप के बतावं तोला? अपन मुंह ल बताबे कका, दूसर के मुंह ल थोड़ी ना बताबे। अच्छा, अपने मुंह ल बताना हे। अच्छा, त सुन काकी, कका ह ना चल दिस। ए दाई, मैं का करके का कर डारेंव दाई। त चुप रह काकी, कका मोला बता गे हे ना वो। बने बता ना बाबू। बने बता। त सुन काकी, काका ह ना महाराजिन घर चल दिस अउ मोला किहिस हेबे कि घर डहन जाबे अउ तोर काकी ल चाय बना देबे कहिके। त अरगा, उसन नी किहिस होही। त कइसन किहिस होही काकी? जा घर डहन जा, अउ काकी ल कबे चाय बना के रखे रही, अइसे किहिस होही। अच्छा, अइसने किहिस हे? ले कोई बात नहीं, ले जा, चाय बना के रख जा, जा काकी जा। जा चाय बना काकी जा। आई, शक्कर तो सिरा गे बाबू। यूरिया ल डार दे। चाय पत्ती घला सिरा गे। अरे बेसरम पत्ता ल डार दे। अदरक घला सिरा। अरे मोला कुचर के डाल दे। ये नहीं है, वो नहीं है, यहाँ नहीं है, वहाँ नहीं। ज्यादा मत पूछ, है संतोष। दिमाग खराब कर देथे यार। दाऊ घर के बाई होथे, ये नहीं है, वो नहीं कथे, कोई जचथे बात ह? मैं कुछ नहीं जानो। कका तोला चाय बना बर केहे हे, मने ते चाय बना, अदरक ला कुचर के, कुचर के, कुचर के, नहीं तो कका तोला दुच्चर दिही, बता दे। आन दे ओला, बतात हूँ तहान। अच्छा, अइसे ते चाय बना, बता दे पहले। ओ मेरी ज़ोहरा जबीं, तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवां, तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान। ओ मेरी ज़ोहरा जबीं, तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवां, तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान। पे कुर्बान मेरी जान, मेरी जान। वाह, कुर्सी ला तो, तहन चाय लाबे। आई, के कुर्सी देव? बता। तो लागथे धुन नी लागे एको कना? एला का बैरासू धर लिस रे, हैं? अरे का होगे, काबर अतिक के तेह चिल्लात हस वो? काबर नी चिल्लाही, काबर नी चिल्लाही काकी हा? अरे एकरो अधिकार हे। वाह रे अधिकार वाला, त मोर अधिकार नहीं हे रे। अरे मैं कब नी कहा तोर अधिकार नहीं के, तोरो अधिकार हे काका, हाँ। मगर लेडीज फर्स्ट। मोला त लगथे तिही लड़वात हस रे, हैं? पूरा पूरा लड़वात हस रे भुंजू, हैं? आई, ते कहाँ गे रहेस ओ, तेला बता। अरे, त मैं ह गे रहेंव तब। हाँ, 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 अब बोल ना, ते कहाँ गे रहेस तेला बता। अब का तो मुंह में भोको लाड़ू कोन जगह? बता, बता ना गा। अरे बता, बोल, काबर चुप, बोल। अबे त तोला बता रहे हों का रे? ओला का बताथस या, मोला बता ना। ओहो, क्या बताऊं, क्या बताऊं? का खाय हे, कइसे गोठियाथस वो? बने नाम कमाथस, बने करथस, उही डाहर नी रहतेस, काबर आय हबे? हैं? अरे का करेला, करेला खा हस का आज कथों, हैं? दिमाग खराब करके रख दिस भैया, का बात हे बता ले। बता ते कहाँ गे रहेस तेला? हाँ, बता ना गा। अरे महाराजिन घर तो गे रहेंव। ये दे, काकी। महाराजिन घर, महाराजिन घर, महाराजिन घर। ए दाई, मोर करम फूट गे दाई, मैं का करके का कर डारेंव दाई। मैंने प्यार तुझी से किया है, मैंने दिल भी तुझी को दिया है, मैंने प्यार तुझी से किया है, मैंने दिल भी तुझी को दिया है। अब चाहे जो हो जाए, चाहे कोई मुझे जंगली कहे, कहने दो जी कहता रहे। अब चाहे जो हो जाए, चाहे कोई मुझे जंगली कहे, कहने दो जी कहता रहे। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं। दिमाग खराब करके रख डरिस, जतिक बेर के आहे, ततिक बेर के। यहाँ का हुए रे? क्या बताओं, क्या बताओं, तइसे लग जथे। आधा तो ये दिमाग ला खाथे, ऊपर हम वो दिमाग ला खवाथे बिया। हैं? एक कनी मैं हा महाराजिन घर चल देंव, तोला बताय रहेंव का रे? हैं? मोला बताय रहेस, हैं? मोला का बताय रहेस गा? अरे, मैं केहों तोला, हाँ। महाराजिन घर ले आत हों, महाराज बलाय हे, तोर काकी ल जा बढ़िया चाय बनवा के रखबे केहों। बस, बस अतकीच बात ला बताए हंव कका। काकी ला बस अतकीच बात बता। दई, ते आधा जीव के आदमी ला मार डारबे बाबू। हैं? आधा जीव के आदमी? काकी, ते आधा जीव के आदमी कथस, अउ ते तो मोला पाव भर से भी कम दिखथस वो। डर गा, रंग रंग के गोठिया। नहीं, एक ठन बात पूछों का काकी तोला? ले ना, पूछ डार। नहीं कका, तोर में भारी अंतर दिखथे वो। आई, का अंतर गा? हैं, का अंतर? कका हमार अहराज असन दिखथे, अउ ते निच्चट पिरपिट्टी असन दिखथस। रंग रंग के गोठियाथे ओ बाबू हा। अउ हाँ, काकी, ते वो अधिकार वाला बात नहीं करत रहिसे काकी ह। हाँ। अउ तहूँ अधिकार वाला कहत रहे। हाँ। हैं? हाँ। अउ ते काकी का कहत रहे, गांव भर में का का हे कि हमर सेती कहत रहे ते ह? ते का कहत रहे, बता त मोला। हाँ, भारी अधिकार हे, ले बता दे तोर अधिकार पूरा, बता दे, लमा डार, चल। हाँ, वो त हमरो मन के अधिकार हे। हाँ। अउ सरकार घलो हमन ला अधिकार दे, माई लोगन मन ला। भारी अधिकार। त राशन कार्ड हमरे मन के नाम में बने हे ना बहिनी, अउ बताओ या। बने चिल्ला नहीं या, खा पिए नहीं हो का? त ताली बजाओ अपन अपन बर। अरे, अरे अउ बाप। सब गांव भर में शांति हे ना, हमरे मन के सेती घर हे। सही कहथस काकी। नहीं, बता, बता या। ते सही कहथस काकी, बिल्कुल सही बात करत हस। गांव में जतिक शांति हे ना, ते सब तुहरे मन के सेती हे। का? हैं? के पारा म जाबे, ते यहू डहन शांति, ए पारा म जाबे, तहू डहन शांति, ये मोहल्ला में बेस ते उहू कर शांति, सामने देखो राजेश संग शांति, कितना शांति हमर गांव में। अब ते करत हस पूरा क्रांति। वाह, नहीं कका, हाँ। इही मन तो हमर गांव के महिला गुंडो हरे गा। हाँ। महिला गुंडो नहीं कहे गा। का कथे काकी? का कथे ह बताओ? ओ दे, मोर बहिनी मन बतात हे। का कथे काकी? महिला कमांडो गा। ओ, त उहीच ल त महूँ कहत हँव काकी, महिला मन ला कमान खान दो कहिके। रंग रंग के गोठिया डरिस गा। महिला कमांडो गा, महिला कमांडो। अच्छा, महिला कमांडो। ले, जान दो। कस वो, ए टूरा तोला का किहिस तेला बता तो, हैं? का किहिस वो तोला? काका हमार राजेश संग चल दिस किहिस या। ये दे, ये गलत बात, ये गलत बात, ये गलत बात करत हे। मोर नानचुन छुछू मुँह काकी हा, इतना बड़े बात, ये गलत बात, मैं जानत हँव, ये गलत बात हे काका। अरे, अरे। भाई, मैं झूठ बोलूँ या? हाँ, ये झूठ बोली क्या बे? हैं, झूठ नहीं, ये गलत बात हे, ये 100% झूठ हे। हाँ। मैं तो हाँसत गावत बढ़िया आवत रहेंव काका। हाँ। ओकर बाद काकी ल केहेंव, हाँ। काकी, हाँ। काका तोला चाय बना के रखे ल किहिस हे, अइसे बर के, अउ राम नाम नहीं भजन भाई, मैं बिल्कुल ये सब तोर बोले के तरीका अलग अउ एकर समझे तरीका अलग। तू ह समझ समझ के फेर हे अउ कुछ नहीं हे। अच्छा, अच्छा, समझ समझ के फेर कहाथे मोला। का समझ के फेर, हैं? हैं? का होगे? मिले ददा गा, मिले बाबूजी, मिले माई। बाप रे। ए डहन आ रे उल्टी खोपड़ी के। ओकर डहन गेस त ते का कहेस, मिले बाबूजी। मोर डहन आहेस त ते कहेस, मिले माता राम। का साले मोर नाक कान छेदाय दे डरेस का रे। लक्षण दिखत हे बाबूजी। चुप। बात करथे ते हा। एक आध रुपया दे दे बाबूजी, मैं 4 दिन से कहीं नहीं खा हूँ बाबूजी। 4 दिन से कुछ नहीं खास बेटा, सही में कुछ नहीं खास। एक काम कर, 500 रुपया के दे चिल्लर हेबे। आबे ना बाबूजी। आबे बेटा, तो 500 रुपया ल भंजा खा नहीं सकस, भीख मांगत हस, शरम नहीं आय रे बेवकूफ। अरे बे, एक बात बता रे, ये में कतिक प्रॉफिट हो जाथे रे? भारी फायदा हे बाबूजी। भारी फायदा हे? सही में तभो ल कतिक कमा लेथस एक दिन में? तभो में दू, ढाई, अढ़ाई। बस, बस, मारबे का साले, इतना कमाई बता के मोला तेहा। सुन ना, ये तुंहर ग्रुप में ज्वाइन करहूँ का मुफ्त में हूँ? जिहाँ नहीं तिहाँ में मार खा खा के ये जॉब मिले हे मोला। अब ये मोला ज्वाइन कर के। अरे तोर ले ज्यादा कुटेलहा मैं हों बे। वो दिन तो तरिया पार में कुट कुट ले मार मैं खाए रहे हों। हैं? चप्पल अप्पल के ठिकाना रहिसे। वो दिन पेराट के पकड़ाए रहे हों, मार खाए रहे हों ना, त मिही हरों रे। अउ ओकर से ज्यादा कुटेलहा अउ का लागही, अउ का प्रूफ दंव तोला? सर्टिफिकेट के जरूरत नहीं है, मार खाहूं तेला पीछे तरफ देखाहूं, देखा के जगह म नहीं है। 2-4 रुपया एक्स्ट्रा। हाँ, बिल्कुल, बिल्कुल मिलही बेटा, बिल्कुल। अउ ते जा, पीछे मिल, मैं तोर से मिलत हूँ, ठीक है? ले मुंह मीठा कर ले। हाँ। जूठा वाला खवा दो। कुछ भी करथे। ले जा बेटा, जा। Welcome to भिखमंगा फैमिली। ए बाबूजी। का हो गे रे? ए तोर बेटी के शादी करबे त मोला पूछ लेबे। चुप बे! तोर आँखी कान नहीं दिखत होही बे? वो मोर बाई है त मोर बेटी है। हैं? कुछ भी बोले जात हस साले। मांगे ल भी आना, कुछ भी उटपुटांग बोलना। वाह रे, वाह रे, कोढ़िया के तर के। चल बे जा। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी आँख फड़कती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी आँख फड़कती है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। अबे, ओ डहन जा, ओ तरफ मिलहूं तोर का, एकन नहीं मिलना है, तोला बता दे हंव। ते घुचे कर। ते हंसिया वंसिया कहीं धरेस का वो? नहीं धरे हों। टंगिया बसला, कैंची वैंची? वो भी नहीं धरे हों गा, तो हुआ। त मोर दिल कैसे चानी चानी हो गे वो? ए बेटा, ते पीछे मिल, तब मैं बात करहूं। ले ते जा, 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 जा। हाँ, जा। हाँ, जा। हाँ। ले जा काकी, ते चाय बना। जा, जा, जा। जा, जा ना, अदरक ला कुचर के, कुचर के, कुचर के चाय बनाबे। जा। जात हन ना गा। हाँ। रेहे बर मरत हे एकर सन। हाँ? एकर सन कोन रेहे बर मरत हे करा? अच्छा। अच्छा, जा ना, जा, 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 चाय बना जल्दी। एकर थोथना तो देखे नहीं ना मोला, एको कना सही में। कैसे? कैसे? बस, बस, बस। अरे, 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 अरे। ओ कन जा बे, ओ कन जा, ओ कन जा। दुरिहा ले गोठिया ना रे। हाँ, उही कन गोठिया। अगर हाँ भाई, भौजी भैंसी कथे, हाँ? हम भैंसी दिखथे नहीं हो ना? मैं बहुत दुख। अब्बा! ओह, ओह। हाँ, धीरज धर बेटा, धीरज धर रे भैंसी पागल, तोरो समस्या के हल होही। ते, ठीक है ना बे, ओला मुंह करना रे दे रे, मैं समझात हों तोला बता। हम भैंसी कथे, हम भैंसी दिखथन ना, हम भैंसी दिखथन, बता, बता बाबू, हम भैंसी मोला बहुत दुख होत बाबू, मोला बहुत दुख होत। अरे फुहारा वाले मशीन, ते बोल ना, बोल, बोल। अरे चुप ना यार, क्या बात है, बने बता ना। मोर भैंसी देखे हो का कथो गा? अरे हाँ बे। हाँ, हाँ, वो देखे, वो देखे। देखे हन। हाँ, देखे हन। ते देखे। मैं देखे हों ना। बता। तोर भैंसी कहाँ जानथस? कहाँ? तोर भैंसी हे, तोर भैंसी हे ना, वो दाऊ घर के भैंसा सन देखे हों मैं। हाँ, हाँ। भैंसी? हाँ। मेरे को धोखा दे दी। का हो गया? कहीं मेरी भैंसी मुंह तो काला नहीं कर ली ना? हैं? भौजी! हम तो भैंसी का, हम भैंसी हन। अरे भैंसी, भैंसी का अरे चुप ना वो भैंसी। अब तो हो कहीं तो भैंसी। अरे, भैंसी दिन तो बरे खवात हस मोला। रेगड़ी रेगड़ी परे हन, हमर दाई ददा खात हन, तोरा खात हन का या? अरे क्या बताऊं, धीरे बोलवा, ओकर सेती का धीरे बोली? भैंसी कहीं चल दी तो आदमी हा। अरे अपन भैंसी अब ते चुप्पे चुप्पे रहे, सोझा कहीं नहीं कहि सके। अरे अपन भैंसी पूछा थे वो, कहूँ समझा अरे शांत रहो ना। त भौजी भैंसी किहिसे। हैं? त भौजी, अरे शांत रहो ना, काँव काँव करथो, मोर दिमाग खराब होथे अइसने में। अइसे? ते चुप रह काका, अउ तहूँ चुप रह ना, भैंसी काकी ए। हमला भैंसी बना रहिस या, हम भैंसी दिखथन या? बतावे नहीं, हम भैंसी हन या? ए, अरे, काबर ओकर मुंह ल खोलवात हस रे? मत बोल ना पाए। अरे मैं कहाँ एला भैंसी काकी ए यार। ओहो, मैं कहिते नहीं। एक झन हमला वहाँ पिरपिटी सांप कहिलिस। अब वहाँ भैंसी, भौजी भैंसी हँव मैं, हाँ, मैं भैंसी हँव। ते हमला लड़वाबे रे। हाँ, कहा तो, हाँ दे, हाँ दे। एकरे डहन हो, एकरे डहन। ए, शांत रह काकी। ते शांत रह, शांत रह, शांत रह ते ह। बात ला समझे लगथे, ओकर बाद तो बोले लग। का बात ला समझहूँ, हैं? हमला भैंसी बना। एक काम कर, एक काम कर, ते जा अउ सोझ बाय चाय बना। हैं? दिमाग में हुआ। हम जात हन, कोन रहे बर मारत हे कर, हैं? जा, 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 जा। कोन रहे बर मारत हे कर सन? हाँ। अरे जा, जा ना वो। जात हन ना। क्या बताओं, क्या बताओं, मुठा भर मांस नहीं हे अउ बोली ल देखबे त आहा, कम हे का? हाँ, अउ काका, ये माईलोगन मन के दिमाग कहाँ रथे गा? बस, माईलोगिन के बुद्धि नाक में, हाँ। सिरकिस तहन उरक गे। एकदम परफेक्ट बोले, मगर मोला बहुत दिमाग खराब होइस ओतना देर। कैसे रे? अभी ते गुस्सा से बात करत हस काकी के लिए, अउ ओती देर इतना प्यार से बात करत रहे। हाँ। अइसे तोर काकी सही बोलत हे, हाँ। ते झूठ बोलत हस कहिके। काबर कि काकी संग तोर बिहाव होय ना, तेकर सेती ते हा बोलत रहेस, ओकर तरफदारी करत रहेस। देख रे, देख रे भुंजू, हैं? हाँ। बात बने बने बन गे त बन गे, हैं? अभी ते अइसन मजाक में भी कोनो अइसन बात नहीं करना चाहिए, जइसन बात वो बात ला छोड़ गा। हाँ। काकी सन तोर बिहाव होय, एकर सेती काकी तारीफ करत रहेस। एक बार ते मोर सन बिहाव कर, तेकर बाद में देखथों। चुप बे! कैसे पागल हे कथों मैं। अरे तारीफ तो करबे मोरो। अरे तो तोर तारीफ करूँ मैं। अरे दुनिया के पुरुष अउ महिला सन बिहाव होथे बे। अच्छा, मोर सन पुरुष से पुरुष बिहाव हो जाही रे। अच्छा, नहीं बने ना? का बताओं, का खाक पैदा होहस रे? तो दाई करे रे, करे ना खाए रहिस होही तइसे लागथे मोला। नहीं, वो गरजना में बताए रहिस हे बे, मौसम विभाग। ऐसे? पिरपिटी टाइप के। तोर बोली ह नहीं, मोर दिमाग खराब कर डरिस। का हो गे? अभी ते हमला लड़वा देते, हैं? का हो गे रिसे? अरे समझ गे, समझ गे तोर काकी ह। नहीं तो तोर बोली भाखा बहुत अच्छा नहीं रहिस रे बाबू, बतात हूँ। इतना प्यार से, कितना प्यार से बात करों मैं, हाँ, इतना प्यार से बात करथों मैं, ऐसे चेहरा पर, अउ कितना प्यार से बात करों मैं, हाँ। अरे एकर से अच्छा प्यार से बात करों तोर से मैं, वाह। कितना प्यार से बात करों, ओ बोल। या, कैसे ताव मारथे टूरा हरे, हैं? इतना प्यार से बात करत मैं तोर से। अरे ते कका, ते मैं कका हूँ मैं? अरे कोई भी कका रहा, प्यार से बात करत तोर से मैं, हाँ, बता। अरे प्यार वाले तोर प्यार ला कम कर। हैं? तेरे कहे के बहुत हो गे प्यार, चघे जात हे, चघे जात हे। धीरे नीचे उतर के गोठिया। अच्छा, प्यार ला कम करना हे। कम कर। हाँ, ले बोल। तेरे कहे के नहीं। ते हा अभी ना हमला बिल्कुल बिना पानी के धारे धार बोहा दे रहे। कैसे का? हैं? अइसन ना मजाक में घला कोनो झन बोले कर। काला? हैं? समझे नहीं? देख रे बाबू, अतिक जन बाढ़ गे हस। हाँ। बने समझदारी से गोठियाना चाहिए। हाँ। बात ला, हैं? अउ ते ह तोर काकी के ना के लनफन बोल देस यार। नहीं, प्यार से ही बताए रहे हूँ मैं। प्यार से बताए रहे हूँ मैं, दिमाग खराब करत हस। वो का हे कका? हाँ, हाँ, हाँ। तोर जैसे बनना चाहत रहे हूँ गा। अच्छा। ओकरे सेती ये सब बात ह बिगड़त रहिसे। हाँ। फेर हाँ कका, हाँ। मैं एक ठन बात सुने हों गा। का? ए पारा म जाथस ते भारी मान सम्मान तोर। हाँ। ये गांव जाथस ते तोर भारी मान सम्मान। बिल्कुल, बिल्कुल। सामने वाला गांव भी तोर भारी मान सम्मान। बिल्कुल। इतना मान सम्मान तोला मिलथे। हाँ। अउ तोला मैं सुने सलाह मशवरा भी देथे कहिके। बिल्कुल। हमर इही बूता चे। अतिक मान सम्मान कैसे मिलथे काका? देख बेटा। हाँ। हम अइसन आदमी अन। कैसन आदमी? सब में सुख दुख में काम आथन। ऐसे? जौन ह जिस टाइप के राय पूछथे ना, हाँ। ओला उस टाइप के राय देथन। आप राय देथो ना? एकर सेती हमर मान सम्मान करथे लोगन। आप राय देथो, सलाह देथो। बिल्कुल, माने हाँ। भगड़िया उड़ैया मन ला तको सलाह देथो। चुप रह। कुछ भी बोले जाथस यार। तो सलाह देथो के अरे, वहू मन ला सलाह दे सकथन। कैसे? समझे नहीं? अरे, हमर बात ला मानही त उंकर बनही। हाँ। नहीं मानही त बोहाही पिया ला, हमला का करना हे? अच्छा। समझे नहीं? देख, देख, हमर काम इही हे हाँ। कि सबके दुख सुख में काम आना अउ सही राय देना। किस टाइप के? किस टाइप के मतलब, समारू ल जानथस? समारू जानथों मैं। हे नहीं? हाँ। ओकर दाई हे, ये दे, 4 महीना हो गे हे, खतम होइस। हाँ, समारू के दाई खतम होइस, तेला जानथों मैं, हाँ। हे नहीं? हाँ। दोनों झन में कतिक मया प्रेम रिहिस हे। भारी प्रेम रिहिस हे महतारी बेटा में। ओकर दाई मरिस त समारू ल बहुत दुख हो गे। भयंकर दुख। बहुत दुख। हाँ। गेंव मैं ओकर घर। समारू घर। हाँ। केहेंव। समारू ला। हाँ। झन रो रे बाबू, झन रो। समारू हा। चुप रह बेटा, चुप रह। समारू ला। हाँ ना बे। ये ला बतात हों गिन गिन के। समारू ला, समारू ला, त मैं समारू के बात करत हों। त हुकारू देहूं तब तो बताबे कते हा। देत हे तेरे कहे के। अतिक दुख में रिहिस बेचारा। गेंव। हाँ। देख, झन रो, हाँ। झन रो समारू, झन रो। झन रो समारू। काबर ये दुनिया में जो आहे तेला एक दिन जाना हे। हाँ। विधि के विधान हे। हाँ। हम बिल्कुल ओकर आगू नतमस्तक हन। अच्छा। हे नहीं? हाँ, हाँ। हे? त झन रो बेटा, झन रो केहेंव। हाँ। बात ला मानिस, हाँ। समझिस बेचारा हा। अच्छा। हे नहीं? हाँ। दुख कम होइस। अच्छा। मैं केहेंव, हाँ। चल, जल्दी काम ला जुल मिल के निपटाथन, जुल मिल के काम ला निपटान जी। अइसे सलाह दे हा। अइसे सलाह देथों मैं। तोर तो भारी मान सम्मान बढ़ गिस हे कका। अउ केहेंव ओला। का के? ये खतम होहे दे हे ना। हाँ। तोरे दाई नो हे बाबू। अच्छा। हाँ। ये एकरो दाई। हाँ। ये ओकरो दाई हे। हाँ। ये पूरा गांव के दाई हे। ये मोरो दाई हे। अइसे केहेंव। अच्छा। अउ एकदम खुश हो गे। हाँ। दुख कम हो गे बेचारा के। अच्छा। अउ जुल मिल के काम ला निपटान, अइसे सहयोग करथों यार मैं। सुनो, सुनो ग्रामवासियों, बिरजू भैंसी वाला के बाई के निधन हो गे, त लकड़ी छेना इकट्ठा करत जाव हो। बस रे भुंजू। हाँ कका। ये ह तो भैंसी खोजत रिहिस। हाँ। अउ एकर बाई ह खतम हो गे कहिके हांका परत हे। एक तो भैंसी के मारे पागल रिहिस हे। अब एडहन बाई चल दिस। ले देख, 2-3 महीना होय एकर बिहाव होय। अगर पुतरी असन बाई पाय रिहिस बने। बने सुंदर रूपत आदत व्यवहार में बढ़िया रिहिस। जोरदार। कइसे खतम हो गिस होही यार? अब पता नहीं कइसे खतम हो गे ते। मैं हा ओकरे घर डहन जाथों रे। हाँ, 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 हाँ। अइसने दुख सुख में काम आथों रे बाबू। हाँ, काका, हाँ, हाँ। मैं जात हों। ले जा, जा, जा। ठीक हे? हाँ, हाँ। ये दे। काका हा बिरजू भैंसी वाला घर डहन गे आथे बे ओहा। वो अच्छा अच्छा सलाह देथे, मान सम्मान होथे। समारू घर गे रिहिस हे बे, ओला सलाह दिस हे, भारी मान सम्मान। ते बिरजू भैंसी वाला घर ओकर जाए के पहिली मैं जाओं का? अउ मैं ओला सलाह दे देथों, राय दे देथों, वो खुश हो जाही, मोरो मान सम्मान बढ़ जाही। जाना चाहिए बिरजू भैंसी वाला का। देख बिरजू, शांत रह बिरजू, शांत रह मोर भाई, शांत रह। ये जो दुनिया में आए हे ना, ओला एक दिन जाना पड़थे मोर भाई। विधि के विधान के आगू हम सब नत नुत मत मुत नत नुत मत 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 मस्तक मस्तक नत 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 मस्तक मस्तक हवन हमन, हाँ। शांत रह। ये जो मरे हे ना, ते तोर बाई नो हे। ये एकरो बाई हे, ये एकरो बाई हे, पूरा गांव भर के बाई हे, ये मोरो बाई हे। पता नहीं कका, इतना मान सम्मान ल कइसे बर्दाश्त करत होही। हम तो साले एके बार में हमर विकेट गिर गे। भुंजू। ए हेलो भाई साहब, हू आर you? ते महूं ल नी चिन्हत हस रे? कका। कका के बच्चा। या तो धोवा गे ना म। का होगे रे? का होगे? देखे, भारी मान सम्मान मिलथे राय सलाह दे से। हाँ, हाँ। ओकर दुख ला कम करे से। हाँ, हाँ, हाँ। हम ओ दुख ला कम करेन, लेकिन साले शरीर के दुख इतना बाढ़े कस लागत हे कका। कका, कका, एती बेटा, एती, एती, कका, एती रे। कका, नहीं हस कका। अब भाई। कका। क्या बताओं, क्या बताओं? का कहेस ते बिरझू रे? वाह, ते समारू करा गे रेहेस नहीं, ओकर दाई खतम होइस ता। हाँ, हाँ, हाँ। अउ ते सलाह दे रेहेस बढ़िया। कैसे? ये तोर दाई नो हे, हाँ। एकरो दाई हे, ओकरो दाई हे, मोरो दाई हे, हाँ। गांव भर के दाई हे। तो हम कहेस रे? हम उसी प्रकार से हम वो इनसे कहेन। कैसे कहेस? हैं? ये मरे हे ना, ते तोर बाई नो हे। ये एकरो बाई हे, ये एकरो बाई हे, ये मोरो बाई हे, पूरा गांव भर के बाई हे। वो मन तो कम मारिस, मैं ज्यादा मारहूं तोला। फिर तोला का होगे गा? अरे मैं समारू के दाई बर बोले रेहेंव रे। त मैं तो क्या बताऊं, क्या बताऊं? ते तो बांच गेस त बांच गेस, नहीं तो मरत ले मार देतिस तोला। कुछ भी बोलथस यार, हैं? बेचारा ऊपर पहाड़ जैसे दुख आय हे, हाँ। हैं? ओकर बाई ह ये दे खतम हो गे हे। हाँ, कका। अउ ते ह उटपुटांग गोठियाथस, हैं? एको कन समझदारी नहीं हे तोर कना। हैं? का करों कका? का करों कका? अरे तोरे जैसे बनना चाहत रहेंव गा। अरे मोर से अच्छा बन सकथस बेटा। ऐसे? मोर से अच्छा बन। सही में? हाँ। मैं सही में तोर जैसे बन जाऊं? बिल्कुल। अरे बाप रे। बस अपन आप ला सुधारना हे, हाँ। अपन बोली भाखा ला सुधारना हे। हाँ। कोन जगह में किस टाइप के बात करना हे, हाँ। किस टाइप के गोठियाना हे, हाँ। ये समझदारी होना चाहिए। ऐसे कका? हाँ, बस बाते के फरक हे ना। ऐसे? कहिथे ना, शब्द शब्द के फेर हे, शब्द के हाथ न पाँव, अउ एक शब्द औषधि करे, एक शब्द करे घाव। अच्छा, ये बात हे कका। त इही शब्द ल पहले ले समझ जा रहितेंव कका मैं, हाँ, त अइसन दिन देखे ल पड़तिस गा? देख, अरे, कई झन नहीं गलती करके सुधरथे कथे, कई झन गड्ढा म गिर के हपट के गिरथे तब रेंगे ल सीखथे कथे। ओइसने ना, तोरो ऊपर आहे समझ जा, आज ते गलती करे हस, ते काली सुधर जाबे। अउ दुनिया म नाम कमा सकथस बेटा। कका, हाँ। ते चिंता मत कर। हाँ, हाँ। अब इतना अच्छा आदमी बन के देखाहूँ। बिल्कुल, बिल्कुल। इतना अच्छा आदमी बन के देखाहूँ, हाँ, हाँ। ते अपन आप में ना गर्भवती महसूस करबे। चुप रे! जब भी बोलही उटपुटांग, जब भी बोलही उटपुटांग, हैं? का होगे फेर गा? मैं काबर गर्भवती महसूस होहूँ रे? अरे वो का गरवा आंतिस कथे नी गा? अरे यार। का ओसने महसूस करबे? कैसे सुधरबे तेहा कथों, हैं? अरे हाँ, वो गर्वान्वित महसूस करबे गा। ऐसे नहीं बोलत हे यार। ओसने कहते रहेंव मैं। कुछ भी बोलत रहत। हाँ, बस फरक यही चलत कहा तो शब्द शब्द सुधारना हे कहिके। ऐसे कका? हाँ, हाँ। बिल्कुल बोली भाखा सुधार के बोले के बेटा। ऐसे ना? तब कहीं जाके मान सम्मान ह मिलथे। अउ देख, हमर गांव के लइका मन कैसे नाचत गावत आवत तेला। कहाँ कका? अरे वो दे, देख वो दे। अरे हव गा।